माँ जानकी सीरीज प्रेजेंट्स। देवलोक के देवता भेजी न नेवता माने में हमरो बात के। देवलोक के देवता भेजी न नेवता माने में हमरो बात के। ए हो मैया जी अरे ए हो मैया जी असोए बनो रात के। ए हो मैया जी पूजा के थाली सजवनी तोहरा के हमहू बोलवनी। आ जाई तू हमरा घरे ए मैया कहरा से कलसा मंगवनी। पूजा के थाली सजवनी तोहरा के हमहू बोलवनी। आ जाई तू हमरा घरे ए मैया कहरा से कलसा मंगवनी। जोहे निरहिया अबू तू कहिया चुनरी चढ़ाए मात के। जोहे निरहिया अबू तू कहिया चुनरी चढ़ाए मात के। ए हो मैया जी अरे ए हो मैया जी असोआए नौ रात के। ए हो मैया जी गैया के गोबरा आइल बा गजमती चौका पुराइल बा। बेली चमेली अड़ौल के फुलवा माली के बेटा ले आइल बा। गैया के गोबरा आइल बा गजमती चौका पुराइल बा। बेली चमेली अड़ौल के फुलवा माली के बेटा ले आइल बा। सबके हुआइल नारियल ले आइल अखिया खुली साथ के। सबके हुआइल नारियल ले आइल अखिया खुली साथ के। ए हो मैया जी अरे ए हो मैया जी अब किया एम नौ रात के। ए हो मैया जी अखिलेश कहे ले आवो जितेंद्र के श्रद्धा पुरावो। कृष्णा राघव राज कहस गुडू माई के भजनिया सुनावो। अखिलेश कहे ले आवो जितेंद्र के श्रद्धा पुरावो। कृष्णा राघव राज कहस गुडू माई के भजनिया सुनावो। नारियल के फोरी हथवा के जोड़ी ले आई मेरी दी सीधी साथ के। नारियल के फोरी हथवा के जोड़ी ले आई मेरी दी सीधी साथ के। ए हो मैया जी अरे ए हो मैया जी अब किया एम नौ रात के।
देवलोक के देवता भेजी नने